पूछथे संगवारी हो, हमन काबर आहन ही ना बाड़ी? मखना टोरे बर। मखना टोरे बर? हाँ। काबर? के ठन फरे हे हमर बारी में मखना? के ठन फरे हे? के ठन फरे हे हमर बारी में मखना? 27 ठन। 27 ठन। संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के हमर नवा व्लॉग वीडियो में। संगवारी हो, आप सब कैसे हो? उम्मीद है आप सब बहुत अच्छा हो। हमन आहन संगवारी हो अभी बाड़ी, ये दे हिना भी आहे, माँ भी आहे। अउ हमर बाड़ी के दुर्दशा देखो, ये दे भिंडी पूरा सिराती आ गे हे। अउ हमर बाड़ी में भारी गाय घुसथे का माँ, पूरा हाथ गोड़ के चिन्हा मन हे ओकर। बहुत ज्यादा गाय घुसथे संगवारी हो। हमन काबर आहन ही ना बाड़ी? मखना टोरे बर। मखना टोरे बर? हाँ। काबर? के ठन फरे हे हमर बारी में मखना? के ठन फरे हे? के ठन फरे हे हमर बारी में मखना? 27 ठन। 27 ठन फरे हे संगवारी हो। एक झन कोचिया भैया से बात करके आ हों, वो भैया ह बेचही हमर मखना ला, त ओला अभी टोर के लेगना हे। सब्बो ल टोरबे का माँ? रोट रोट ला आप सब ला दिखाऊं संगवारी हो, कैसे हे हमर बारी के मखना ह तेला। तो वीडियो में बने रहो पूरा। अभी टोर के दे, वही दे एक ठन दिख गे बड़ जान। ये हे संगवारी हो मखना। कहाँ हे? सुन ना, आई। काय? मखना कहाँ हे? मखना। देखा, ए रे संगवारी हो, दो ठो बड़े बड़े मखना। सीधा धरो हूँ लेगो। वही देख तो ना। दादा खजवाल धर लिस मोला तो अभी लेगो। ए, हाँ, तो पैंट नहीं पहने हैं, चड्डर पहने हैं। कदे है? हाँ, वो बाढ़ी। इधर तो इसे। संगवारी हो, ये रहे मखना, तेला लेगना है उठा के बाहर। ये देखो, मखना, कुम्हड़ा, कद्दू। संगवारी हो, आप सब का, आपके तरफ आलू कीरा मन चटके हे नीचे में। ये में? नी चटके हे। रुक ना, ये साइड रखो भाई, कर। दिखा तो। आटे हेलन नहीं लेगे। कदे वाला? ए जगह हे एक ठो। ये दू ठन होइस संगवारी हो। अउ ए दे, ए दे। दिखा वाला, मोबाइल दिखा। ते उठा के दे मोला। देखो संगवारी हो, भिंडी ला। अरे, मुरकटा गया है। संगवारी हो, आपके तरफ का कथे तेला बताहू। हमन हा एला ज्यादातर हमर साइड मखना कथे, लेकिन ना कई झन हा एला कुम्हड़ा कथे, अउ का कथे हो? कद्दू कथे, कुम्हड़ा कथे, कद्दू कथे संगवारी हो। लेकिन हमन हा, आवो। कुम्हड़ा ला, कुम्हड़ा ला, कुम्हड़ा ला हिंदी में बोलथे, हाँ। अउ छत्तीसगढ़ी में बोलथे मखना, हाँ। अउ अंग्रेजी में बोलथे कद्दू। ऐसे का? कद्दू कथे इंग्लिश में। भारी जानथस माँ तिही ह। हाँ संगवारी हो, का माँ सही कहाथे? अगर माँ सही कहात होही त कमेंट करके जरूर बताहू। कैसे, कैसे कहेस वो हिंदी में? छत्तीसगढ़ी में मखना बोलथे, हाँ। अउ हिंदी में बोलथे कुम्हड़ा। कुम्हड़ा। हाँ। अउ इंग्लिश में बोलथे कद्दू। कद्दू, ठीक, ठीक। कुम्हड़ा नहीं कहा वो, कुम्हड़ा कथे। कुम्हड़ा, हाँ, कुम्हड़ा। वो कुम्हड़ा, वो कुम्हार वाला कुम्हड़ा हो जी। ऐसे का? कदे वाला? काबर नहीं बेचते हैं? बरी बनाहू? अरे यार। ये सबसे पहली फरिस रे। हाँ। तो एक आने यहाँ बाछी का। ये कीड़ा असन निकलत मोहत। सड़ गे होई का? नहीं सड़े, ऊपर बस इतने होए। दे। ये तो तारे बहुत गड़ू है, तो एकदम ज्यादा गड़ू है संगवारी हो ये वाला मखना। तो इसको हम यहाँ पे रख देते हैं बाइज्जत। ये देखो संगवारी हो, तीन दो पाँच ठन हो गए। और इसने इसने अपन अभी लोग, हम लोग 27 ठो तोड़ेंगे। 27 ठन तोड़बो संगवारी हो। मैं आज गाड़ी ल गिरत गिरत बाचे हूँ। और कहा पर्दा में झपा के रहे हूँ, तो हाथ खोर्रा गे रे। अब ये दे, ये मन काटत हे। हाय, मोला खजवाल धर लिस गोड़ हा वो। चड्डा पहिन के आहो संगवारी हो, पैंट नहीं पहिने हो। कहाँ सीखेस? कहाँ सीखेस? काला? मखना काटे बर। अभी। अभी सीखे? हाँ। उहू वाला ल दे ना। दोनों नहीं ले सकत, गरु हे। गरु हे? चल, मैं छोड़ के आत हूँ एला। अभी मैं रखूँ। संगवारी हो, मैं ह डोहारत हूँ, मन काटत जात हे। एला ना संगवारी हो, एक झन कोचिया भैया ला ना बात करे हों, ओह बेचही एला। त उही ल देना हे तोड़ के सबो ला, सब्बो मखना ना ओ भैया ल देना हे, ओह बेचही भैया ह। जो भी बेचही, जो भी रेट होही, चलत होही ते रेट में, वो बाकी वो भैया जाने का हिसाब किताब में रखही तेला। दोस्त हरे, त ओला लेके जाबे भाई, बेच देबे कहिके ना बोले हों, वो बेचही संगवारी हो। दे मैडम, ए या, इसने करबे, गलत जगह ला धर डरे रहेंव अभीचे। गड़थे। ए दादा, हाय, कांक डरे हों। थक लाग गे, नहीं लागे थक। संगवारी हो, कुद्दक कथों, कद्दू के जरूरत होही त आप सब कमेंट करके मोर करा ले ऑर्डर कर सकथो। अइसने अइसने 27 ठन हे संगवारी हो, सस्ता में दे देबो हमन ह। है, काकरो घर छट्ठी बरही होत होही, त जेला चाहिए होही, ते मन कमेंट करके मांग सकथो हमर मन से। लेगे बर आ जाहू हमर गाँव उपरवारा, हमन दे देबो। ए दे। भागवत वागवत होत रहतिस त फ्री में दे देतेन ना माँ। त फेर संगवारी हो। खजवात ना करहा। हैं? खतरा। चल भाई, कहीं ना ते मत काट। तोला आदत नहीं है बेटा। सर गे रहिस हे। सर गे रहिस हे। ऐसे का? मोर गोड़ मन खजवात ल करहा। एक ठन वहाँ पे कर सरिस हे। हाँ। चलो। चलो। या। कदे करा? बाप रे। तो लातेस नहीं। दा। अतना कन हो गे संगवारी हो, देखो हमर कुम्हड़ा मन ह। चल तोर फोटो खींचू, मस्त आत फोटो। एक ठो देखे। कदे करे? जा देख क्या। हम तो पसीना पसीना हो गेन संगवारी हो। मखना टोरई मन कहा खजवात हे। तोर मच्छर चाबे तइसे लागथे हाथ पीठ ला। हाँ, दो तीन जगह। दादा, ते कार खुजलाथस रे, हाथ पूरा दे फोरा परेशान हो गे। ये दे, पूरा मत खुजला, मत खुजला। पत्ता मन के खुजलात संगवारी हो, कर हाथ ऐसे फूले फूले असन होवत, मोरो हाथ पैर में होवत हे। जा, कदे करे माऊ? हाँ, ओकर के डोहरा गे, कदे करे उहे कथे ही ना। कदे करे हो? हाँ। नहीं है। नहीं है काटे के लिए। चा, फोटो खींचबो। रुक ना, वो कटाए मा। भी नहीं आथे का हाथ में तो। कांक झिल्ली भी नहीं आथे का हाथ रे। जोर बे। सब बोला। वहाँ हवाई जहाज जात हे। खुजलात तो हे, मत खुजला, नहीं फोरा परेशान होत हे, हाथ पूरा हाथ हे, हाथ मन में। संगवारी हो, देखो हमर घर अतका कन मखना निकले हे। मखना, कद्दू, कुम्हड़ा, आप मन का कथो तेल कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। हमन तो मखना कथन। डालो का? ये तो बड़े वाला डालो का? हम तो सबो कथन। हाँ। चल रहा। या, भारी गरु हे। वही सबसे बड़े हे ना। के ठन मखना ही रे। दू ठन चुमड़ी लाहन संगवारी हो, अतना कन मखना हे। दू ठन नहीं, तीन चार ठो हे। चुमड़ी तीन चार ठो हे। लसियानी होई ते मन ला राखो। कई ठन लसिया गे संगवारी हो, मतलब थोड़ा सा खराब होय असन, त ओमन ला नहीं देना हे बेचे बर, अच्छा अच्छा देना हे बेचे बर। वाह। कड़हा कोतरा बाजार के, बने बने मरार के। नहीं, कड़हा कोचरा मरार के, बने बने बजार के। अरे, अलग भरबे। त। हाथ रे लफड़ा नहीं तो। कहाँ? वो पटाकत जाथे, वो फुटही नहीं। चल भाग। फूट जाथे का? त। होत गे रे। अउ बस चार ठन, पाँच ठन कर देथन ना। अभी भरत हूँ। बांधत बन जाही। हाँ, बन जाही। ले सील, रस्सी कहाँ? वहाँ कर। कोंडा कोंडा डाले हे। त वाह, त एकदम साइज से थोड़ी भराही भाई, मखना हरे। दार चाउर रहती त भरा जाती। आधा बड़े छोटे हे, जेकर सेती। हटा। लेकिन रस्सी नानते से खींचते। लाओ रस्सी ला मैं, हाँ। ठीक है। हाँ, ये छोटे वाला डाल, छोटे, सबसे छोटे नहीं, तब तो हम बंद कर देन वो। संगवारी हो, हमर मखना टोरा गे अउ का कथे, तीन बोरा होइस हे। अब जाबो हमन घर। अउ हिना ला का कथे, एलर्जी कर दिस। हाँ, एलर्जी कथे का? एलर्जी कर दिस पूरा। इहाँ देखो, यहाँ दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे। अउ पीठ में भी संगवारी हो, एलर्जी कर दिस। तो एल बारी सूट नहीं करत अभी बरसाती वाला। नमा। हाँ, तो चलो संगवारी हो, हम मन घर जाथन, अब मखना ल बेचे बर देना है कोचिया ला। बाय बाय करो।